आ जाने की बारात निकले के बेरा ले भीरे ना और दुकान पर के पंचर बनावते रह गइल केहू आवे ट्यूब निकाले चाहे ट्यूबलेस टायर रहे त लेके पानी में बुड़ावे। ठीक है, ठीक बा। बियाह करे गइल होइले बियाह कइला साइल सुहाग रात दिन मौगी के लगे गइल अब मौगी बार-बार अब कपड़ा ता हलू खोलेले रहे छोटा एगो कपड़ा ऊपर है एगो नीचे कहते सुहाग रात मनाइए ना सुनने दो अब ना मनली एक ड्राम पानी धई रहे वो घर है उठा के ले जाकर पानी में धो देता हूँ क्या करे बोला चुप चुप मैं पंचर बनाता हूँ बिना पानी में डाले मुझे छेदा नजर नहीं मैं कहीं शरीर तारा लोकल है तू कहत रहा भेंता भैया बैठले बैठले काम कइले तो चिरई बनल रहे कहत ये मौगी का तो हमर की चिरई देखे नहीं हम कहने हम तो घोंसले देखे में हैरान बानी एकरो जवाब बा एगो एडवांस कहने हो ओकर भी जवाब समय पर दे दे यही ताले 5 मिनट में और बा सुन ले बने बाबा कि निधि सिद्धि गजे बदन बिना रिधि सिद्धि गजे बदन बिना दया दर सैया के हे गणना दया दर सैया के हे गणना रा संग संग एगो हरि बाबा के पूजा करी ले हम हमरा नील जी हमें बहुत लयदार हमें बाकी भिलाई से अइले कुछ दिन हो गइल बा बोला दानी बनौले रहे दिल के अंदर बाबा विजेंद्र के पांव पखर ले दिल के अंदर बाबा विजेंद्र के पांव पखर ले बानी मैया गौरी के ललना के सुमिरन में बोला दुगो भाई नु भाई तो 4 गो सिमरन बोले हम एगो उड़ान 5 गो अगर हम 5 गो ना गए कम है कल है कि ओहो भागे केरवा सब 1 जनवरी को हमने दोनों जना के दर्शन करता नहीं अने काहे कोला कौन बात पो यहां लो तो कबो कबो देखता नहीं तू तो रोजो देखता रह कहीं ना कहीं तो का हो जाता हमरो भागे बाबे हां भाकू आई 3 तारीख ले तीनों जना भेटा जाए हमारा आज हाँ भेटाइले कल भ भेटाई है परसों हजाम कोई तीनों जना 3 जिला में भेटा ताराज बोलिए मैं ही भेटाइले आरा में कल एक जना भेटे हैं परसों छपरा में एक जना हमने का अपन भाग देबे के बाबे ई जरूरी नहीं है कि आधार लंगड़ के पहले लोग कहत वाला यात्रा देखला से खराब होला न एक मां अकबर एक बार कंडेर के एगो देख ले का के रहे उठते उठते देख ले ओकरे के जानते बनी और किचकिचा के ताकले सनु अरे तो उठते उठते कंडेर लोग गई फांसी चढ़ाओ जाओ अंतिम इच्छा पूछाइल मरे से पहले अपन इच्छा बताओ तो ये कहां के रहले कहले कि मलिकार काहे हमरा के फांसी दिया था आ तो सवेरे लोकले हमर यात्रा खराब कहले का भइल हो आ तो भइल कुछ नहीं के बाकी हो सकता कहता की बताई हमार मुंह खराब बा आ किराउर मुंह खराब बा हम उठते उठते और मुंह देखो ये फांसी चढ़े जाता नहीं हम कहले के नीचे उतार दे केहू के मुंह में कुछ नहीं के अपना करम में सब गलती ना और ढेर खराब ना हो लो अब एगो माई के पचारा भाई हम